तख्ती नंबर 4 हरकत। हरकत यानी हरकत ज़बर ज़ेर ऐं पेश खे चवंदा आहिनि। हरकत खे कीअं पढ़िबो? यह अलिफ जे मथां अगरि का बि हरकत अची वञे, जीअं ज़बर ज़ेर या पेश या का जज़म त उनखे हमज़ा चइबो आहे। हमज़ा ज़बर अ, हमज़ा ज़ेर ए, हमज़ा पेश उ, अ ई उ, हा ज़बर ह, हा ज़ेर ही, हा पेश हु, ह ही हु, ऐन ज़बर अ, ऐन ज़ेर ए, ऐन पेश ओ, अ ई उ, हा ज़बर ह, हा ज़ेर हे, हा पेश हु, ह ही हु, गैन ज़बर ग, गैन ज़ेर गी, गैन पेश गु, ग गी गु, ख ज़बर ख, ख ज़ेर खी, ख पेश गु, ख खी गु, क़ाफ ज़बर क़, क़ाफ ज़ेर क़ी, क़ाफ पेश गु, क़ की गु, काफ ज़बर क, काफ ज़ेर की, काफ पेश गु, क की गु, जीम ज़बर ज, जीम ज़ेर जी, जीम पेश जू, ज जी जू, शीन ज़बर श, शीन ज़ेर शी, शीन पेश शू, श शी शू, या ज़बर य, या ज़ेर गी, या पेश यू, य जी यू, ज़ाद ज़बर ज़, ज़ाद ज़ेर ज़ी, ज़ाद पेश ज़ू, ज़ा ज़ी ज़ू, लाम ज़बर ल, लाम ज़ेर ली, लाम पेश लू, ला ली लू, नून ज़बर न, नून ज़ेर नी, नून पेश नू, न नी नू, रा ज़बर र, रा ज़ेर री, रा पेश रू, रा री रू, त्वा ज़बर त, त्वा ज़ेर ती, त्वा पेश तू, त्वा ती तू, दाल ज़बर द, दाल ज़ेर दी, दाल पेश दू, द दी तू, ता ज़बर ता, ता ज़ेर ती, ता पेश तू, ता ती तू, स्वाद ज़बर स्वा, स्वाद ज़ेर सी, स्वाद पेश सू, स्वा सी सू, सीन ज़बर स, सीन ज़ेर सी, सीन पेश सू, स सी सू, ज़ा ज़बर ज़, ज़ा ज़ेर ज़ी, ज़ा पेश ज़ू, ज़ ज़ी ज़ू, ज़ा ज़बर ज़ा, ज़ा ज़ेर ज़ी, ज़ा पेश ज़ू, ज़ा ज़ी ज़ू, ज़ाल ज़बर ज़, ज़ाल ज़ेर ज़ी, ज़ाल पेश ज़ू, ज़ा ज़ी ज़ू, सा ज़बर सा, सा ज़ेर सी, सा पेश ज़ू, सा सी ज़ू, फा ज़बर फ़ा, फा ज़ेर फ़ी, फा पेश फ़ू, फा फ़ी फ़ू, वाउ ज़बर वा, वाउ ज़ेर वी, वाउ पेश वू, वा वी वू, बा ज़बर बा, बा ज़ेर बी, बा पेश बू, बा बी बू, मीम ज़बर म, मीम ज़ेर मी, मीम पेश मू, मा मीमो। तख्ती नंबर 5 तनवीन। तनवीन ब ज़बरूं, ब ज़ेरूं ऐं ब पेशूं, ॿिनि ज़बरनि ऐं ॿिनि ज़ेरनि ॿिनि पेशनि खे तनवीन चइबो आहे। इंशाअल्लाह तख्ती नंबर 5 असीं सुभाणे पढ़ंदासीं। तनवीन खे कीअं पढ़िबो आहे? तनवीन खे हमेशह गुनो करे पढ़िबो आहे। गुनो छाखे चइबो आहे? गुनो नक में आवाज़ खे लिकाइण खे चइबो आहे। इंशाअल्लाह सुभाणे तख्ती नंबर 5 असीं पढ़ंदासीं। ऐं अॼु ताईं जेके बि तख्तियूं पढ़ियूं आहिनि, तख्ती नंबर 1, 2, 3 तव्हांखे सम्झ में न अचे, उहो तव्हां पुछी सघो था कमेंट में।